जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप मन के अपन चैनल पूरी सीजी ब्लॉग में स्वागत है संगवारी हो। मैं आशा करता हूँ मन बने बने हो, स्वस्थ हो, मस्त हो। तो संगवारी हो, अभी हमन बसेच म हन, थोड़े दूर अउ तन फिर हमन ह पहुँच जबो, काहे बाबू ल थोड़ा टहला बर निकाले रहूँ, रोत रहिस त। तो संगवारी हो, देखो फाइनली हमन पहुँच गए हन, कहाँ हन। तो संगवारी हो, हमन आए हन मस्त बढ़िया तुरतुरिया धाम, जो कि हमर पलारी से बहुत ही तीर पड़थे, दूर नहीं है ज़्यादा। तो मस्त बढ़िया हमर चाचा मन लाए संगवारी हो, ओमन ह कुछ मन्नत मांगे रहिस, वो पूरा होइस हे, तेकर उपलक्ष्य हम लाए हे पूरा फैमिली ला, मटियारा परिवार ला। तो चलो आप मन से मिलात हूँ मैं ह। पूरा फैमिली जात हन, एक जगह में रुकबो। काली के भाभी, या क्या खेल रहा है बाबू बेटू? बाबू, ए, इधर देख, इधर। ए, ए। पूरा यहाँ मार्केट वार्केट लगे हवे, मस्त बढ़िया। एती बार टुक्की, हाँ, का खाता टुक्की? आइसक्रीम खाता। हाँ, एती वो खा, मंकू हा। ना मंकू? वहाँ दीदी अकोड़ा पकोड़ा काहे कुछ लगे, मस्त बढ़िया। कैसने बैग लेबे ना? यहाँ एकदम सुंदर सुंदर देती लटके, तेमा ले लेबे। तो संगवारी हो, अभी हमन जात हवन जहाँ पे चाचा मन रुके हे। पहले एक ठोक गाड़ी ना लियाए, वो आगे रही संगवारी हो। तो हमन बहुत झन बस में आन, तो हमन कति मेर हे तेला ढूंढत रहे, तो फाइनली हमन ला मिलिस हे कति मेर हे तेला। खोजत खोजत पहुँचिच गे हमन ओ जगह में। तो मस्त बढ़िया एती बर ओमन ह अच्छा वाला जगह रखे रहिस हवय कि ए जगह खाना पीना बनही ऐसे करके। तो मस्त बढ़िया देखो ए दे, ए जगह सब झन ठहरे हुए हवय, बहुत झन संगवारी हो, खाना पीना बनत। चलो आप मन ला दिखात हूँ। मसाला हरे ना, है? का खाहू? का खाहू? का खाहू? एक बार पोहा घलक सिरा गे दे। लावा हो, जल्दी लाओ, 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 लाओ। ये पोहा पूरा गैस सत्यानाश कर रहे। मीठा है, मीठा। इधर। इधर रे। हाँ बेटा, देखो ना। चल, पाँच। का खाथस तू? का खाथस? मैं हाँ, पोहा खाथस। पोहा खाथस? ओ दीदी, दिलाओ, बैग में डाल देते ये वाले, मोर नो हे। तो संगवारी हो, सब एती मस्त बढ़िया पोहा के आनंद लेवत हेवय। एती बर जो बिचारा नाने छेरी बोकरा जो भी, ओकर पूजा पाठ करत हेवय, माता रानी ला देबो इसे करके, मतलब बलि देबो करके। तो आप मन कमेंट में जरूर बोलहू कि ये सब चीज़ गलत है, नहीं करना चाहिए करके। लेकिन अंधविश्वास ला बड़े मन ही बढ़ावा दे संगवारी हो, एमा मैं कुछ नहीं कर सकूँ, ना मैं मना कर सकूँ, ना कुछ नहीं कर सकूँ। काबर कि मैं मना करूँ तो मैं ही गलत हो जाहूँ, आप मन भी करू तो आप मन भी हो, तेकर सेती मैं कुछ नहीं बोले हवँ। तो आप मन इग्नोर करू संगवारी हो, इग्नोर मारू, मैं भी मारे हूँ ना हमला खाए बर ना पिए बर, ठीक है संगवारी हो। तो आप मन ब्लॉग में बने रहो। फिर नहीं आऊँ कहत रहे यार। नहीं आज। मैं नहीं रही हूँ घर में। हाँ। एक मसाला हरे। मटन मसाला। सब वो ही नहीं होही। अदो हा। पानी। ये पानी हरे। हम लोग तो रानी हो। मटर पनीर। बाबू। हमर दादू भाई के मितान आ गे। ये देखो दादू ला, अउ ये ओकर मितान। आते हमर बल्लू जी भी आ गे। ये टूरा ला देखो, ये हमर भतीजा टूरा ला। मुड़ी कोरत अभी सवारत हे, लड़की पटाबे न रे। हाँ बाबा। ए भाई, मोरो गोड़ हा। ले, खुशी रह भाई। आई, घर आवो नहीं है। खुशी रह भाई। दीदी, दीदी। महू आना चाहूँ। संगवारी हो, हम चले मातागढ़ तुरतुरिया माता रानी के दर्शन करे बर। चलो ब्लॉग में बने रहो संगवारी हो। आजा, आजा। ई दादा, ई। जोर से बोलो, जय माता दी, सारे बोलो, जय माता दी। मिही गिर जा रे दादा। वो आधा बीच में पहुंचे हन ना, एकदम अलकरे थकासी लग गे, हालत खराब हो गे एकदम। ऊपर से बाबू ल धरो ना, झन पूछ। अबे रेंगुच के तमाशा करत हे बाबू हा। चलो, तो सब झन जात हन आराम से, धीरे धीरे। तो संगवारी हो, फाइनली हमन पहुंच चुके हैं। देखो मंदिर एती बर साइड में। तो चलो चलथन। तो संगवारी हो, हाँ, ये दे फाइनली मंदिर आ गेन। सब झन मन वहा दे, हमर गैंग के मन आके बैठे बैठे हैं। भाभी बेचारी के भी हालत खराब। ए, रो धीरे, मत, मत। तो बहुत ही ज्यादा भीड़ है संगवारी हो आज। चलो अंदर चलते हैं। जय भगवान, बोले जय भगवान। बना दो। भाभी पहुंच गए संगवारी हो। अउ ये दे, हमन जावत हन। ये दे, पिंका दीदी भी आ गे हे। तो संगवारी हो, नारियल मस्त बढ़िया पकड़ रहे हैं। चलो चलथन अंदर, सब लाइन लगे हवे। चला। ब्लॉग बना मोरो इसका। हैं? हाँ। मोरो आहे? हाँ। पूरा। हाँ, होगा। माता रानी, जय माता। देखो हालत खराब, चल ना दीदी, मोर पूरी फोड़ देस। कई गरम गिर दादा। चलो चलो चलो, ये हाथ निकल गए। तो हम सब झन दर्शन करके आ गे ना चाचा। हाँ, जय जोहार संगवारी हो। हमन तो सूर्य मंदिर में मस्त पूजा पाठ करेन, एकदम आनंद में मस्त लगिस। आप मन भी आओ और एकदम माता रानी के दर्शन करो। और मस्त बढ़िया अपन इच्छा, अपन इच्छा अनुसार पूर्ण माता के आशीर्वाद लो। हाँ, और पूरा इच्छा पूरा करथे ना चाचा। तभे यहाँ आथे संगवारी हो, काबर की इच्छा पूर्ति होथे यहाँ माता ला, वैसी बोलथे कि हर इच्छा पूरा करथे, दिल से मांगबे त। तो ओकरे सेती हमन भी आन। तो मस्त बढ़िया दर्शन कर कुरा के आ गेन। अब सब झन ए जगह बैठे हन, मतलब आराम करत हन, मतलब बैक कैमरा से दिखात हों संगवारी हो। तो सब झन अभी खात हेवय। काय कथे एला या? आइसक्रीम, बर्फी, गुल्फी, गुल्फी। माँ खात हे गुल्फी, टुक्की भी खात हे। अउ ओती एक झन गे गुल्फी खाए बर, इधर आ ना रे, इधर आ बेटा, जा ना राधिका, जा ना ला, बउआ ते जा, ते बैठ राधिका। एती बल्लू जी, सब झन बैठे हेवय, आराम करत हन। ओत्तो दूरिहा चढ़ चढ़ा के आए हन त ए मेर फोटो वोटो खिंचाथे संगवारी हो। अउ पूरा एकर बैकग्राउंड म, मतलब कि पूरा नीचे देखबो पहाड़ ही पहाड़ हवे। ये देखो, ये क्या खा रहा है? अरे बाप रे, एला देखो, लूटत हन त देत नहीं है संगवारी हो। हाँ, चाबत जानते हैं, अच्छा चुचरत जा। तो संगवारी हो, पूरा का बोलथे, चलो दिखात हूँ आप मन ला। ओती बर ना शायद बांध दे, नहीं जाना है करके, तो मंदिर वगैरह है बा। रुको वो एक कन। तो मैं आप मन ला दिखात हूँ मस्त बढ़िया खाई ला। बहुत ही मस्त बढ़िया। हाँ, देखो ना, सीढ़ी मन ह नेचुरल बने हवय। मैं ज़्यादा तीर में नहीं जा सकूँ दादा, मोला डर लगथे। यहाँ देखो, कतका नीचे नीचे तक हेवय। अंधरी कस हव, हपटहूँ तो ओ पार फेंका जहूँ तइसने हे संगवारी हो। चलो, चलो, चलो। अरे बाप रे, देखो मैं आ गया यहाँ दे पेड़ जगह मस्त बढ़िया। अउ ये जगह देखो संगवारी हो, नीचे खाई, बहुत ही ज़्यादा खाई है दादा। देखो यहाँ दे कई दूर दूर तक एक नंबर दिखत हे। ठीक है हो, हमर मन के मस्त बढ़िया दर्शन वर्शन हो गए हे। अब सब जात हन नीचे। यहाँ पास अउ हे बजरंग बली के एक ठो मूर्ति, ए दे। तो शायद मोर गैंग के मन ह चले गे, नहीं गे, रुकत हे। तो चलो मस्त बढ़िया जात हन नीचे अब। तो देखो, ए दे, ए दे, मैं, ए मोर बहन छोटे वाली, ए तीसरैया नंबर के, तीन झन हन संगवारी हमन, अउ एक झन मोर भाई। तो अपन देखे छो हमर भतीजिन भतीजा मन ला। तो चलो, हो गे, बहुत झन मन फोटो वोटो खिंचात हे, मन जात हे नीचे। संगवारी हो, तो देखो, ए दे, चना, चना खवाबो बंदा ला। ए ले, ए ले बाबू, ए ले बाबू, ए ले बाबू, ए ले, ए ले चना खवाबो आज। हमने एक दो का। नहीं, फिर ऐसे अपन हाथ में हटा जाए। बोलत बैठल दे बने। एला खा दे, ओला खा, कोई लइका नहीं डर्रात हे। चना खाथे बेटू। आधा दाम खवाना रे। चाची दे। रे। सबके हाथ के लूटे परत हे। हाँ, सबके बनत हे। ऐसे खोल के रख हाथ ला, हाथ ला ऐसे खोल। ना, ना रे भड़वी, मोर बेटा भी नहीं। खावत हे। ऊपर में खवा देगा। तो खवा रहे संगवारी हो, उतर भी गए नीचे में। तो चलो, जिस जगह रहे हन, खड़े रहे हन, वही जगह जाबो, मतलब ठहरे हन, वहाँ पे बैठबो, थोड़ा आराम करबो संगवारी हो। चलो, मस्त बढ़िया। सब ओदे आगे धरे बर। फोटो खींचत हे। गोदी में बेटी, ते गोदी ना हो, तो खवा ना हो। काट ना रे। 20। हाँ। कितना है भैया ये वाला? और नाम वाला? हो रही है। मिलना दे फिर गाँव में हो। ले दे। तो संगवारी हो, सब झन अभी खाना पीना खात हवय, मस्त बढ़िया। दीदी एदे सब्जी परोसत हवय, हमन भी एदे खात हन। बटरा वटरा। बला रही पनीर। कैसे बड़ी माँ, सबको साथ। फाइनली हमन घूम फिर डरे ना, बहुत सारा शॉपिंग करे हन। का का शॉपिंग तेला घर जाके दिखाहूँ आप मन ला। तो मस्त बढ़िया सब झन अभी बस में जोरावत हे ना मन। संगवारी हो। जय श्री श्याम, जय श्री श्याम। तो संगवारी हो, सब झन मस्त बढ़िया बैठ चुके हमन। हम निकला था अब घर जाए बर, पूरा बस पैक हो चुके हैं। आए हैं, तेकर ले ज्यादा अभी हो गए। पेड़ ला कचकिच कचकिच करत हवे। देख तो, मुंह लेखा देख। एला देखो, एला देखो, कोई नहीं देखो। ये सुक सुका गे हवे। कैसे हो रहा है, काबर चिल्ला रहे मन के? तो संगवारी हो, फाइनली हमन सब्बो झन आ गे। सब झन एदे आराम करत, अभी उतरेन जस्ट बस ले, अउ सबके सब बैठे हैं संगवारी हो। तो कैसे लगिस वो तुरतुरिया के सफर हा? बहुत अच्छा। बहुत मजा आइस हे संगवारी हो, बहुत ज्यादा एंजॉय रहिस हवे। तो हमर मन के एंजॉय हमेशा रहिथे संगवारी हो। तो चलो, मैं अपन ये वाला ब्लॉग ला छोटे से रखता हूँ। आप मन लाइक, शेयर, सब्सक्राइब करे बर झन भुलाओ संगवारी हो। मिलता हूँ नेक्स्ट ब्लॉग में, जब तक के लिए बाय बाय, जय जोहार, जय छत्तीसगढ़ और गुड नाइट संगवारी हो।